जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, हमन के ब्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत है। तो संगवारी हो, अभी ना हमन जात हन, रोड जात हन, कुछ कुछ सामान लेना है और मंदिर भी जाबो संगवारी हो, नहा डाले हन। तो ना मैं कुछ कुछ अभी फ्लावर तोड़त हूँ संगवारी हो, और ना मैं ओती से आहूँ ना तो आप मन ला गार्डन भी दिखाहूँ संगवारी हो। गार्डन मस्त होए हे, मस्त मस्त फूल खिले संगवारी, एकदम कलरफुल फूल हावे। तो मैं ओती से आहूँ दिखाहूँ, बहुत सारा तितली भी उड़त हे संगवारी हो। तो मैं ओती से आहूँ ना तो आप मन ला गार्डन ला दिखाहूँ, ठीक है। तो चलो संगवारी हो, आप मन बने रहो ब्लॉग में, मैं दिखात हूँ आप मन ला, मिलत हूँ बाद में। जल्दी जल्दी कर। मंदार नहीं खिले ना? जा, अलमंडा तोड़बे जा। ऐसे तोड़ लेना। तोड़ ले। मस्त नहाए खोरे। तहूँ तैयार हो जाए रहते। तो संगवारी हो, हमन जात हन पैदल पैदल। तो चलो, आप मन बने रहो ब्लॉग में। मस्त मौसम संगवारी, एकदम हल्का हल्का बारिश होत हे। कौन बाबू? हाँ, तो चलो संगवारी, हल्का हल्का बारिश होत हे। तो बाबू, हमन ला मोबाइल के लिए कुछ झिल्ली उल्ली पकड़ना रहिस यार, है ना? पानी ज़्यादा हो जाही तो भीग जाही मोबाइल मन। अच्छा, पकड़े हस, गुड। तो संगवारी हो, चलो बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, देखो हमर गांव के लोकेशन कैसे लगत हे मौसम में, एकदम हरा भरा दिखत संगवारी हो दे। और हमर गांव में संगवारी ईंटा बनथे ना, इसलिए पूरा खना गे हवे। और हमन जात हन पैदल पैदल। हल्का से धूप निकलतिस ना तो मौसम अच्छा लगतिस ना। हाय, हाय, नको, नको, चल, चल, चल। ठीक, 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 गुड। तो संगवारी, हमन मंदिर पहुंचने वाला हन, लेकिन अभी मंदिर नहीं जान संगवारी। ओती से नारियल लेके आबो ना, तब मंदिर जाबो। संगवारी, वो रास्ता में दिख गे मोला कनेर फूल, तो मैं तोड़त हूँ। पास में है तो मस्त सुंदर दिखत हे। हाँ, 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 पानी गिरत हे। तो संगवारी, उधर मंदिर पहुँच गया ना हमन ना, लेकिन वो ओती से वापसी में हमन, हाँ, रुकबो। इतना को फूल तोड़े हैं, रख दे झिल्ली में। खुलत तक नहीं। कलरफुल ना, एकदम मस्त। चलो। तो संगवारी, देखो, ये दे मंदिर, भाटिन दाई के दिखात हूँ मैं आप मन ला। बाबू, जाम हे दे, पूरा गिरे पूरा। मैं तो जाम खतम हो गे, सीजन बोलत रहे यार। देखो संगवारी हो, पूरा जाम हे, जाम पूरा पाके हे तो नीचे गिरे हे, देखो ये दे। हाँ, पूरा पाक के गिरे हे संगवारी, कोई खवैया नहीं है। और देखो संगवारी, वो दे मंदिर हमन के बरसात में पूरा डैमेज हो गे हे, एती ओती। ये भी जाम हरे, ये दे फूल हे यार, अब वो कोई खवैया नहीं है नी। तो चलो संगवारी, आप मन बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, हमन ना रोड से आ गे हन और जल्दी जल्दी करे हन संगवारी हो सामान, काबर हल्का हल्का बारिश भी होथे और आइसक्रीम ले हन ना, ते पिघलही मत करके संगवारी हो, जल्दी आथन, काबर कि हमन ला अभी नारियल भी फोड़ना है। तो चलो संगवारी, आप मन बने रहो ब्लॉग में। पानी टपकत हे संगवारी हो मंदिर से पूरा, यहाँ पे पूरा टपकत हे, इसलिए ना बहुत गंदा हो गया हावे और कोई साफ करोइया नहीं संगवारी हो मंदिर ला। करो, करो, पूजा करो। जय गौटिन दाई। तो संगवारी हो, हमन आ गे रहे हन मंदिर से घर। बारिश होत रहिस तो जल्दी जल्दी आ गे संगवारी हो, तो मैं व्लॉग नहीं बनाए रहूँ। तो चलो संगवारी हो, आप मन ला मैं दिखात हूँ अपन गार्डन ला। अभी मौसम थोड़ा ठीक है, तो चलो संगवारी, मैं दिखात हूँ आप मन ला गार्डन ला। तो सबसे पहले देखो संगवारी हो, अपराजिता के बेल लगे हुए हे एदे, एमे, ये वाले गमला में, और पूरा छत में जात हे। और देखो खिले भी हे कितना सुंदर ब्लू कलर में। ओकर बाद संगवारी हो देखो एदे टेंगल हार्ट लगे हे, और एती ये पीला कलर के खिलथे संगवारी हो, मस्त दिखथे। और ये मिंट पत्ता है, और ये भी मधुमालती के फूल संगवारी हो। और मस्त तितली भी उड़त संगवारी हो, गार्डन की वजह से बहुत ज़्यादा तितली घर में आज। तो ये वाला रेड कलर के फ्लावर देखो संगवारी हो, कितना सुंदर लगत हे। और ये बहुत सुंदर दिखत रही संगवारी हो, वीडियो बनाहूँ बनाहूँ बोलत रहे, लेकिन अभी झरने वाला है। और देखो संगवारी हो, ये दे व्हाइट कलर के गुलाब बहुत ज़्यादा गुच्छा मन में खिले रहिस हे और खिलने भी वाला है। कितना सुंदर दिखत, देखो ये दे। अभी दे संगवारी हो, ये दे गुड़हल फ्लावर। और बाहर में दे कनेर भी है संगवारी हो, ये दे। ये वाला भी गुलाब बहुत ज़्यादा खिले हे, लेकिन ये वाला झर जाथे संगवारी हो, ये दे। बहुत ज़्यादा खिले हावे, लेकिन झर जाथे। ये दे संगवारी हो, ये वाला गुलाब भी बहुत ज़्यादा खिले हावे। अउ ये दे ऑरेंज कलर के भी गुलाब खिले हे संगवारी हो। देखो एती, ये दे, ये कलिंदर हे, ये दे फरे हावे छोटे से। और देखो ये गुलाब बहुत ज़्यादा खिले हे संगवारी हो, देखो। त पता है संगवारी हो आप मन ला, जब मोर गार्डन छत में रहिस ना, एती ओती रहिस हे, एती भी रहिस हे छत में, तो मतलब गमला मन में रहिस हे, तो ओतका ज़्यादा अच्छा से नहीं खिल पात रहिस संगवारी, एक्का दुक्का बस खिले। और ये घेराए नहीं रहिस संगवारी हो, तो गाय मन आके खा दिही करके एती हमन नहीं जगात रहे हमन। लेकिन शादी के बाद जब एती जगाइस ना संगवारी हो, मोर शादी के बाद का बोलथे, बबलू दी मन लाके जगाइस, तो नीचे में ना सब पौधा मन मस्त होवत संगवारी हो, देख सकत हो आप मन, एकदम मस्त खिलथे, एकदम दिल खुश हो जाथे देख के पौधा मन ला। और ये संगवारी हो बेलपत्र हरे, ये दे, एती एदे खिलने वाला है, ये ऑरेंज कलर के। अभी जिनिया मन नहीं खिले रहे संगवारी हो, पिछले टाइम जिनिया बहुत ज़्यादा रहिस हे। और ये तूत हरे संगवारी हो, देख सकत हो। और अभी देखो अलमंडा भी बहुत ज़्यादा खिले हे संगवारी हो, एकदम मस्त। और ये जिनिया एक ठो खिले हावे ऑरेंज में, रेड है, ऑरेंज में रेड कलर है। और ये लेंटाना फूल अभी बहुत ज़्यादा खिले संगवारी हो, ये अभी एक्का दुक्का ही खिले मतलब। और देखो अभी अतना ज़्यादा खिलथे ना, मत पूछो, एकदम झड़ रहिथे। देखो ये नीचे में खिल खिल के झड़ जाए रहिथे। अबे छिपकिली हावे। तो संगवारी हो, जब भी मैं गाँव आथों ना, तो मोला गार्डन देख के ना बहुत खुशी मिलथे संगवारी हो। हर बार अलग-अलग फूल मन, मतलब सीजन टाइप के खिले रहिथे, सीजन सीजन वाला फूल मन। और ये दे वाला टावर ला बनाए रही संगवारी हो, मस्त सब कलरफुल खिलथे, सब कलर के हावे हमन के पास। और मनी प्लांट ला भी एदे, एमे चढ़ात हे संगवारी हो बबलू दी ह। और ये दे, एमा भी लगाए हे अपराजिता ला, ते वॉन्डरिंग ज्यू कुछ इस प्रकार से हे संगवारी हो। तो बाहर में भी कनेर फूल हावे, दिखात हूँ मैं, रुक आप मन ला। ये दे संगवारी हो, बाहर में भी कनेर फूल हे, मल्टीपेटल चांदनी भी हावे। तो कुछ इस प्रकार से दिखथे संगवारी हो उनके गार्डन ह। तो संगवारी हो, मोर गार्डन आप मन ला अच्छा लागही तो वीडियो लाइक करके चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो। और बहुत ज़्यादा तितली उड़थे संगवारी हो, गार्डन के चक्कर में ना घर में बहुत ज़्यादा तितली उड़त रहिथे, मस्त दिखथे एकदम। तो चलो संगवारी हो, मिलथन बाद में, बने रहो आप मन ब्लॉग में। तो संगवारी हो, तो चाय बनत हे अभी, देख सकत हो। तो इलायची डाला, देखो कतना कन इलायची। तो खा लेथन अपनो। 10 रुपया के। तो संगवारी हो, चाय तो बनत हे, लेकिन हल्का फुल्का भूख भी लगत हे, मैगी खाए के मन लागत हे मौसम देख के। तो नप्पू तो भूख लागत हे बोलत हे, मोला भी हल्का हल्का लगत हे। जब बबलू दी ल पूछथन, बबलू दी ला कि ओला भूख लागत हे कि नहीं। ठीक है संगवारी हो। बाबूजी, चलो भूख लागत हे। मैगी नहीं बने मतलब। बहुत हल्का हल्का लगत, नक्कू लागत का। नक्कू बना। ओतका भूख नहीं लगत हे, बोलत हे, दो पैकेट ला बना लेवा, कहत हे भाई। तो दो पैकेट ला बना ले मैगी, चाय के साथ मैगी भी हो जाए आज। तो चलो संगवारी, अपन बने रहो ब्लॉग में, ठीक है? लो, नहीं जानते बना हमन। तो संगवारी, मैं ना साड़ी पहन के फोटो खिंचाहूँ बोलत हूँ कल से, और मन कोई ध्यान नहीं देते। संगवारी हो, सो गई से। तो संगवारी हो, उठातिस अउ मोला बोलतिस ना, "दी तैयार हो जा" करके, है ना संगवारी हो? हाँ, उठा देता तो मोर नाम संगवारी हो। तो संगवारी हो, मैं ना साड़ी पहन के फोटो भी खिंचाहूँ, तो आप मन चलो ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, ये दे मोर चाय बन के आ गे हे। ये पीहूँ अब। आपको ना मोबाइल सीधा कर देना। वीडियो लगा दो। एकदम, एकदम ना। जब ना, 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 तब ना, ऐसे हो कि फोटो में जब का लगे, भेज रहा हूँ ना, भेज रहा हूँ, भेज रहा हूँ। अब एक फोटो भेजे में 24 घंटा लग जाए। बोले तो कैंपिंग मन के कतका दिन हो गया यार बाबू, कतका दिन लगे रहते। मैं वही समझ के कहे रहे हूँ, बोली मोर फोन में फोटो नहीं ले आ कहते। ओमन के फोन में हवा तो मांगना था। कितना छटक के गायब है। कर देना। संगवारी हो, हमन के मैगी बन गई, अब हमन मैगी खाबो। तो चलो संगवारी हो, आज के व्लॉग में इतना ही, मिलबो दूसरा व्लॉग में। और बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाय कर देना आपको। बाय। बाय बाबू।